कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन अरा ओलगदन। एन घोखदन का होरमर दव कुना रअदर होतंग। तो गुचा नाम इन्ना जोक जोक मेन्ता एरदत। ई मेन्ता नम्है 11 नंबर ती लेकर के 18 नंबर तक रई। तो इया एवंदा नू निम्है एवंदा दव मनी सही मनी अदिन कमेंट नना की तेंगके। हुरमित एकदम सेब्बा सेब्बा मेन्ता रई। एका संगी बगर बचनर, टूड़नर बचनर अबड़र गे, अबड़र करे इबड़ा हुरमी जे मेन्ता रई आद एकदम दव सही मन्ना कना चाही। तो गुचा नाम ओरे नन्दत। 11 नंबर नू रई नम्है, ओन्टा आली गही कुल नू पुदगा एन्दरा हिकी तेंगा। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही उतारा मनो कालो D, Madgi पूँप। अन्नेम 12 नंबर, हाथी, या इदिन नाम कुँड़ुख़ नू एन्दरा बअदत? पेठे गही कुल नू मैना चेरे बेरे गही एन्देर माने मनो तेंगा। तो इदी गही एन्देर माने मनो? नीम भी उतारा ननके भइयोर संगी बगर अरा ख़ोख़ा नू कमेंट नना की तेंगके कि निम्है एवंदा नू एवंदा दव मंजा सही मंजा अदिन। तो 12 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 12 नंबर गही उतारा मनो कालो B, एड़पा। अन्नेम 13 नंबर, खेसो बैराखी साल भर नू उरखी एन्दरा तली तेंगा। तो ई 13 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 13 नंबर गही उतारा मनो कालो नम्है C, एन्दरा मनो कालो? सेम्बाली पूँप। अन्नेम 14 नंबर, ओन्टा मन नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिके। तो ओन्टा मन नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिकी। तो ई 14 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 14 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मन नू घोख नना। तो 14 नंबर गही उतारा मनो कालो नम्है B, एन्दरा मनो कालो? डुम्बारी। इसन एन्ने कंफ्यूज मल्ला मन्ना संगी बगर, काहे कि एन्ने भी नम्है मेन्ता मेनी चिई का ओन्टा मन नू ढिलका दिम ढिलका। तब आ बाकी नम्है एन्दरा उतारा मनो कालो? आ बाकी नम्है उतारा मनो कालो खोट्टा। है मला, और एन्ने अगर 14 नंबर रई इसन ओन्टा मन नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिकी, तब नम्है इसन मनो कालो डुम्बारी। तो इया कंफ्यूज मल्ला मन्ना। अन्नेम नाम 15 नंबर एरदत, ओन्टा डांग नू छिड्डा खइका तेंगा एन्दरा हिकी। तो ओन्टा डांग नू छिड्डा खइका तेंगा एन्दरा हिकी। तो इदी गही 15 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 15 नंबर गही उतारा मनो कालो ठेपा, A। अन्नेम 16 नंबर, पंडित आयता उराँवस एका हाई स्कूल ता खरा अरा कोहाँ मास्टर रहचस। तो एका स्कूल ता रहचस? तो 16 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मन नू घोख नना, ऑप्शन एरा लवा। तो 16 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? 16 नंबर गही उतारा नम्है मनो कालो A, SS high school Gumla ता। अन्नेम नाम 17 नंबर एरदत, आना आदि कुँड़ुख़ बिनती सौंसे कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अमर मंजा केरा, इदिन ने टूड़की रई। तो 17 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 17 नंबर गही नम्है उतारा मनो कालो B, आयता उराँवस, है मला, पंडित आयता उराँवस। अन्नेम 18 नंबर, आयता उराँवस कार्तिक बबुस गही एन्दरा रहचस। तो 18 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 18 नंबर गही उतारा नम्है मनो कालो A, कोहाँ गुरु रहचस। तो नम्है अक्कुन 11 ते 18 नंबर तक नाम मेन्ता ईरकत और नाम इसन मुन्दत इन्ना सन्नी कुना वीडियो कमआ लक्कन। वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, अरा लाइक ननके चिके और भी नम्है कुँड़ुख़ संगी बगर गुसन शेयर ननके चिके और निम्है इवंदा नू एवंदा दव मंजा अदिन कमेंट नना की एकदम निमा गे तेंगना चाड़ रई भइयोर संगी बगर, ताकि एन भी अक्कुन का एंग्है भइयोर गही एवंदा दव मना लगी, एवंदा सही मना लगी, एंग्है भइयोर एवंदा चिहुट नना कनर रसका होअनर बचना नू। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव माखा।